छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, बिहार ले एक बड़े खबर सामने आवत हे। बिहार के मुख्यमंत्री ह एक बड़का फैसला ले हे, जेकर गूंज हमर छत्तीसगढ़ तक सुनाई देवत हावे अउ सुनाई देना चाहिए। सबसे पहली हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री ला सुनाई देना चाहिए। बिहार के जे मुख्यमंत्री हे सम्राट चौधरी, तेन ह फैसला ले हे कि 25 लाख से लेके 50 करोड़ तक के जतना भी टेंडर हे, जतना भी ठेका हे, वहीं के लोग, स्थानीय लोग, बिहारी लोग मन ला मिले, अइसे कहिके फैसला ले हावे। संगवारी हो, वो ये फैसला एकर सेती ले हे कि वहाँ के लोगन मन ह परिपक्व हो सके, मजबूत हो सके, तेकर सेती वहाँ के मुख्यमंत्री ह ये फैसला ला ले हे। अउ बात करन हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री, तहू ह बहुत ही सराहनीय बूता करत हे। हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री ह 25 लाख से लेके 50 करोड़ तक के जतना भी अभी टेंडर देवा हे, तेन अभी तक के बाहरी लोगन मन ला देवा हे। हमर छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया लोगन मन ला एक भी टेंडर हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री जी ह नइ देवा हे। चाहे कोई भी स्तर म देख लो, बड़े-बड़े कंपनी, कारखाना, बड़े-बड़े उद्योग म आप देख लो, एक भी टेंडर, एक भी ठेका छत्तीसगढ़िया मन ला नइ मिले। छत्तीसगढ़िया मन ला सिर्फ अउ सिर्फ वहाँ कर्मचारी के रूप म काम करत हावे। अब वहू, अब समय के हिसाब से धीरे-धीरे वह कर्मचारी मन ला बदल के बाहरी कर्मचारी मन ला रखे जावत हे। त संगवारी हो, बिहार के मुख्यमंत्री अउ छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री के फैसला म कतना जमीन आसमान के अंतर हे, तेला आप मन देख सकत हो। दोनों के बूता म कतना अंतर हे, तेला आप मन देख सकत हो। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री ला यहाँ के बोली भाखा, यहाँ के संस्कृति, यहाँ के परंपरा, यहाँ के लोगन, यहाँ के छत्तीसगढ़ महतारी से कोनो लेना देना नइ हे। काबर कि वोला सिर्फ अउ सिर्फ पार्टीवादी ही बन के रहना हे। छत्तीसगढ़ ला आगू बढ़ाए बर वो मन कभी आगू नइ आवे। संगवारी हो, बिहार के जे मुख्यमंत्री हे, अतना बड़े फैसला ले हे अपन स्तर ला, अपन क्षेत्र ला आगू बढ़ाए बर, तेला लेके आप मन के का कहना हे? अउ हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री के जो बूता हे, तेला लेके आप मन के का कहना हे, हमन ला कमेंट करके बताहू। अउ साथे साथ यहू बता देवत हूँ कि मुख्यमंत्री जी हे अइसे पात्रता रखे हावे कि टेंडर लेने वाला ठेकेदार बिहार के पंजीकृत निवासी होना चाहिए। अउ कंपनी मन बर नियम बनाए हे कि जे कंपनी म बिहार के निवासी मन के 51% या ओकर ले अधिक हिस्सेदारी हो, वहू मन ला ये टेंडर मिल सके। अइसे नियम वहाँ के जो बिहार के मुख्यमंत्री हे, तेन ह बनाए हावे। त संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म अइसे काबर नइ हो सके? अभी ये फैसला के बाद म छत्तीसगढ़ म मांग उठत हे, लेकिन आप मन तो जानते हो कि मांग ह मांग रहि जथे, कब दब जथे ये मांग ह, वो पता ही नइ चले। आप मन के का कहना हे ये मांग ला लेके? मुख्यमंत्री, बिहार के जो मुख्यमंत्री हे, तेकर फैसला ला लेके आप मन के का कहना हे, कमेंट करके बताहू। अउ हमर साथ अइसने बने रहू। जय जोहार, जय।